उमिरि हुजे हा न त पोइ कुझु वेही पियो हा पुछां भाई छा कयां मुंहिंजो हाल छा मुंहिंजो साईं हीअ ॻाल्हियूं असीं कयूं पिया ई कनि साईं चयो तव्हां डॉक्टर बलोच साहिबु ॿुधाई आहे तव्हांजी ॻाल्हि तव्हां असीं उमेदु रखूं था सुठो कमु कंदो तव्हां मतिलबु ऐं सच लिखी आहे हुन में दरगाह शरीफ़ ते तव्हांजी पी साईं सां मुलाक़ात कराची कराची जी ॻाल्हि आहे दरगाह शरीफ़ अलॻि ॿियो दरगाह शरीफ़ ते पोइ वरी वियासीं असां गॾु हुआसीं वरी ॿी हल वफ़ात खां अॻु में हिकिड़ो साल ॿ साल पोइ डॉक्टर आयासीं ॿाहिरि डॉक्टर साहिबु चयो डॉक्टर साहिबु हिकिड़ो डिसिप्लिन माण्हू हुयो न जेको मतिलबु छा कजे कीअं कजे त मूंखे चई त इहो ॻाल्हियूं वीडियूं विसरी ऐं तूं कुझु लिखी वठ त पोइ छा चयो साईं डॉक्टर साहिब जे चवण ते इहो ॻाल्हि पढ़ो त ॿुधनि पिया हितां शुरू खां पढ़ जी मोहम्मद उमर अस्सलाम वालेकुम चई पी साईं जी ख़िदमत में हाज़िर थियो त पी साईं जन वरंदी ॾिनी उथिया ऐं हथु ॾिनऊं पाण फरमायो त अवां ख़ुशि आहियो पाण वेहण जो इशारो कयऊं मोहम्मद उमर साम्हूं कुर्सीअ ते वेठो पाण चयूं त डॉक्टर बलोच साहिबु असांखे अवां बाबति ॿुधायो आहे त अवां हुरतरी बाबति लिखो पिया डॉक्टर बलोच साहिबु मूंखे चवे थो त आउं अवां जी रहनुमाई करियां डॉक्टर साहिबु पाण अवां जी रहनुमाई कंदो पर एतिरो थिए जो जेका ॻाल्हि आहे सा अवां सही लिखिजो जीअं का ग़लतफ़हमी न रहिजी वञे डॉक्टर साहिबु अवां जी वॾी ॻाल्हि तारीफ़ कई आहे मोहम्मद उमर चयो साईं डॉक्टर बलोच साहिबु मुंहिंजा उस्ताद आहिनि ऐं मुंहिंजा ईअं ई मुर्शिद आहिनि जीअं अवां संदनि जा मुर्शिद आहियो अवां मुंहिंजे मुर्शिद जा मुर्शिद आहियो हिन ई लिहाज़ सां अवां मुंहिंजा बि मुर्शिद थियो इहा मुंहिंजी ख़ुशकिस्मती आहे जो अॼु मूंखे अवां सां मुलाक़ात जो मौक़ो मिलियो आहे वधीक चई त डॉक्टर साहिबु जन मूंखे घणो भाइनि था ऐं मूं में संदनि वॾियूं उमेदूं आहिनि घणी करे त उहे उमेदूं पूरियूं थियनि पी साईं फरमायो त असां जूं बि अवां में वॾियूं उमेदूं आहिनि तंहिं ते मोहम्मद उमर जो बिला ज़रूरत इन ई ॻाल्हि जी आहे त सूरे बादशाह जेके क़ुर्बानियूं ॾिनियूं जमाए जे माण्हुनि सां जेके ज़्यादतियूं थियूं औरतुनि सां जेके ज़ुल्म थिया ॿारनि जे इंसानी हक़नि जो जेको थियो उन्हनि सभिनी ॻाल्हियुनि खे दुनिया जे आॾो वाज़े कजे मोहम्मद उमर चयो त शहादत कॾहिं बि रायगाह न वेंदी आहे जीअं करबला जी शहादत जो इस्लाम खे ज़िंदह रखण में वॾो हथु आहे तीअं इहो सूरे बादशाह जी शहादत जो ई असरु आहे जो हीउ मुल्क अंग्रेज़ जे कब्ज़े खां आज़ादु थियो पी साईं सूरे बादशाह ऐं जमाए जे क़ुर्बानीनि खां सवाइ हीउ मुल्क आज़ादु न थिए हा ॾिसजे त सूरे बादशाह 1943 में शहादत माणी आहे ऐं 4 सालनि खां पोइ 1947 में अंग्रेज़नि हीउ मुल्क छॾियो आहे पी साईं गौर सां ॿुधंदा रहिया ऐं मोहम्मद उमर ॾे तवजह सां निहारींदा रहिया ऐं आख़िर में पाण वरी चयऊं त अवां लिखो असांखे अवां में वॾियूं उमेदूं आहिनि पर ॾिसजो ॻाल्हियूं सही लिखिजो जीअं ग़लतफ़हमियूं पैदा न थियनि मोहम्मद उमर चयो त इनशाला साईं ईअं ई थींदो मोहम्मद उमर उथी मोकिलायो पी साईं जन पाण उथी वरी हथु ॾिनऊं ऐं मोहम्मद उमर अस्सलाम वालेकुम चई दरवाज़े खोलण जी कोशिशि कई पर दरवाज़ो खुलियो कोन थिए तंहिं ते पी साईं जन फरमायो त दरवाज़ो फलाणे तरफ़ खां अंदरि या ॿाहिरि खुलंदो दरवाज़ो खोली वरी बि मोहम्मद उमर सलाम चई ॿाहिरि निकितो पाण वरी बि वालेकुम सलाम चयऊं कैमरा साईं मोहम्मद उमर जे खीसे में ई रहिजी वई फोटू कढण जी ॻाल्हि न की यादि रही न की शायदि का हिमत ई थी आहे